हेलो, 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 जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की कथा। आजकल बंदना बिगाड़ दे छोकरा मन। आजकल के बंदना गड़बड़ हे। सुत उठ के बड़े बिहनिया, सन्मुख का प्लेट, तीन चीज मिलता रहे, पान, बीड़ी, सिगरेट। दुर्गा मैया की जय। सुंदर हनुमान जी उठते उठते जात हे मंदरस ले बर, त सात छतार के मंदरस माछी बइठे, वो कोन हे? भामड़ी देवी, भामड़ी। प्रेम से बोल भामड़ी मैया की जय। बस्तर के रक्षा करे हे दंतेश्वरी मैया अउ भामड़ी देवी। कइसे? अंग्रेज मन जब बस्तर में आक्रमण करिस ना, तब प्रवीण चंद्र भंज देव राजा रिहिस हे, जेकर साथ में दंतेश्वरी माता के निवास। कइसे? ओकर कृपा प्राप्त रिहिस हे। वो कहे लगे, माँ, सब अंग्रेज मन तोप गोला बंदूक बम धर के आत हे, अउ हमन धनुष बाण वाला हन, कइसे करा? प्रगट होगे भामड़ी देवी, फिकर मत कर रे, एको झन नइ आय सके इहाँ की। अउ बंदूक वाला मन आत हे, जब भांवर उमड़ी, भांवर माछी गनगन गनगन आय, वो माछी ल कइसे टीपबे? अई टीपे ल सकबे, के ठन बम चलाबे ओकर बर? ओ आज ददा, अबार अब चाबे, आ पिराता हे, कथे मर नइ पिराही, वो त अंगरा आगी सही चापथे हो। जादा चाप दिही ते आदमी मर जाही, अतका गर्मी बढ़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग्रेज मन बस्तर में आक्रमण करे नइ सकिन, वापस भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भामड़ी देवी, हाँ, प्रणाम करे लगे, प्रणाम। हाँ, माँ कथे, कइसे आय बेटा? मंदरस बर आय हंव, कोन भेजे? सीता माता। त डब्बा बनाने हस गा? कथे, कहाँ डब्बा? त कामे धरबे? गदा ल चपक दिस खनखोरी। पसर ले में धरहूँ। नानमुन पसर थोरे हे, अलवा जलवा जोगी डबरी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर्वत ल उठात तेकर पसर नानमुन हे जी। कइसे? लदलद ले एक पसर। हे नी? भाई के वो, खंग जही तऊ नान हो किस। गदा ल खनखोरी म चपके हे, अउ एक पसर मंदरस ल धरे लदलद। अउ चले आत रहे ददा हनुमान जी महाराज। हे मारुति सारी राम कथा का सुंदर हनुमान जी मंदरस लेके ले आइस। हाँ, सामान मिल गे अब गा। सात अंधरा रची सात थर के। हाँ, सादा गइया गोरस, लौंग इलायची। हाँ, बिन पसे, हे नी, पसेर चौर डार दी। हाँ, काजू, किशमिश, मंदरस डाल दे हे, अउ बइठे सात थर के अंधरा रच के। तब बिन आगी को चुरही, 1 घंटा होय फेर छियाही, ये त अंधरा नइ आय हे दाई। कइसे करथस बेटी? कथे, बिन आगी के रांधबे के कइसे गोठिया, बिन आगी कोनो चुरही आ? बिन आगी भोजन बनाबे के हे माँ। कहे लगे, बेटी, त तोला ज्ञान नइ हे। कइसे? अरे राम के नाम में अतका पावर हे, राम के नाम जपबे नी, तो अंगरा बसरत ही ते शीतल हो जाही। हव, अउ ओकर कृपा होगे, त शीतल हे ते ब्रह्मांड गरम हो जाही। भक्त प्रहलाद ल नइ देखे हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता म बइठ गे, चिता म बइठ गे ते कहींच नइ होइस। कइसे? आगी म बइठही ते बाँचही। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। वो फुहारा देते में प्राण निकल जाही ददा। चिता म बइठही ते बाँचही, लेकिन राम के प्रभाव देखो। हे नी, वो सतयुग के ते आज भी प्रमाण देथे, होली जला, होलिका, अब बिहनिया जाव खोदर दे ओला, अउ राम राम कहिके रेंग दे, 10 घांव रेंगबे तभो कनी फोरा नइ परे। आज भी प्रमाण हे ओकर, हमन तो हर साल रेंगथन भाई। कइसे? अब एक कनी तोर घर में अतकी बड़ तिलगल परे रहन दे तो, कोनो लछरा झलो को अंगरा म पाँव ह पर गे, ते उद्दे फोरा आ जाही। आई, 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 मर, जरे था सब कइसे कर। अउ राम के नाम लेके वो चिता म रेंग देबे नहीं, कहीं नइ होय ददा। आज भी प्रमाण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम ल जप बेटी, ये सात थर अंधना ल कथा, वह ब्रह्मांड ह गरम हो जाही। उही दुनिया ल चलाथे। तब सीता जी माला धरी अउ राम के नाम के माला जाप करे लग गे ददा। जपो करिस हे, वो तो खीर बने लग गे ददा, अमृत के समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक में सुगंध पर गे लखन लाल के, कथे बा प्रसाद बन गे तइसे लागथे ददा। पहुंच गे, बन गे माँ प्रसादी, कथे हाव, ला, ला। त सोन के थारी में निकालत रहे, सोन के में नी बने, नावा पात्र पतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्तल में निकालिस, ओतकी जुवार हनुमान जी आ गे, कथे हाव, मैं नाने बर खाए बर ते। अब बइठ भइया, किस अउ बइठिन, अउ दोनों ल पुत्र माने हे सीता जी, अउ लखन लाल अउ हनुमान जी। वो लव कुश मन बाद में आइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी अउ लखन लाल ल पुत्र बरोबर प्रेम करे। हव, बइठारी दोनों झन खाइन अउ नियम के भोजन, जे वो भोजन ल पाही, ते फूलबासन ल नानही। लखन लाल भोजन पाइस, प्रणाम करिस, राम सरकार के पाँव पर के, कमर में तलवार, धनुष बाण धरे हे, निकले लग गे ददा। हाँ, उर्मिला रोए लग गे, मालिक, वो दारी गे ते 14 बरस बर गे रहे, ए दारी कोन जनी कतका दिन बर जात हस। आरती करन देबो कहिके आरती ल धरे हे, तिलक लेत रहय त आंसू डबडबा गे गा। उर्मिला ल कथे, "उर्मिला, तोर आंसू नी गिरना चाहिए, तोर आंसू ल देख के जाहूं मैं।" अइसे कि फंस गे सती नारी हे, अब डबडबा गे आंसू हा, अउ झन गिरे कही त ले त कइसे करबे? उर्मिला ऊपर डहर देखिस, सब लबलबा दिस, अउ खुसर गे। अइसने करके देखहू ना, अच्छा टपके ल धरत रही, तनका जउन ऊपर डहर ला देख दे, अउ लबलबा दे, फिर खुसर जाथे। हरि दा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता उर्मिला मैया आरती करिस, जाव महाराज, काम पूरा हो। राम सरकार के पांव परिस, माता मन के पांव परत हे, अउ चले लग गे गांव वंदना करके, मोर गांव के सीता, गांव वंदना करके जात हे देवी देवता के। पहिली सियान मन नियम बना रही, सदा भवानी दायिनी अउ सन्मुख गुरु गणेश, पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। अतका वंदना करके चल दिन, त ओकर काम पूरा हो गे। आजकल वंदना ल बिगाड़ दे छोकरा मन। आजकल के वंदना गड़बड़ हे। सूत उठ के बड़े बिहनिया, सन्मुख का प्लेट, तीन चीज मिलता रहे, पान, बीड़ी, सिगरेट। अइसे कथे आजकल, हे नी? ओला भले कहीं मत दे खाय ला, लेकिन ओला गुटखा दे दे, हाँ, बीड़ी दे दे, मंजन दे दे, खुश हो गे। जोरदार व्यवस्था हे यार, कहियो। खाय ल भले मत दे ओला। आजकल बड़ा स्थिति गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल प्रणाम करिस, सीखे पढ़े घोड़ा में बइठे हे, चले लग गे लखन लाल महाराज। तब हाँ, वइसे दौड़े ल धरथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता जब कीर्तन में गे रहन गा, वहाँ कांकेर डहर, अउ इसने पाटा लगा दिन गा कीर्तन, हे नी, छट्ठी वाला कीर्तन हे। अब पाटा लगे त दू ठन पाटा जोड़े रहा, हे नी, अइसे, त प्लाई बोर्ड वाला पाटा, जइसे ठेसे वाला नान नान पट्टी लगे रहा रेडीमेड। अब बइठे हन, एक ठन पाटा में मन बइठे, एक ठन पाटा में ढोलक वाला वो हमें, अउ एक ठन पाटा ये रहा रे हम। अब चलत हे कीर्तन, अब वो चल, वो दम का आत हे, चाकू कह कइसे, अब ये अइसे करिस गा। अइसे, वो अतका बड़ पट्टी रहा के खसक गे। अइसे लच लच होई त नहीं हो। खसक गे, प्लाई बोर्ड कहाँ भइया, अइसे टंगाइस हो भाई। ये दोनों धार उधार हो गे, मैं एके झन थोरे संभालतेंव। कइसे हो, दू झन होतिस त, अइसे पेटी उधार खस के। मैं कहा, कइसे पताल लोक जात हन का रे? वो टंगात रहा हे। ता उ दिन ले मैं नहीं बइठों ओकर संग, ते अलग रह उधार, तोर कोई सुल नहीं रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता घोड़ा में बइठे हे, चले लग गे, नी जानत हे वो फूल कहाँ मिलही। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल कहाँ मिलही तेकर कोई अता पता नहीं। भगवान भरोसा, लखन लाल निकल गे गा। अब भगवान के हे मतलब मिलबे करे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात हे, चलत चलत अंधेला होय लग गे ददा, दिन बुड़ गे, दिन बुड़ी तब लखन लाल उतर गे, अउ घोड़ा के बागन धरे हे, जंगल के राह चले जात, चिरई करे चांव न कांव करे कांव, बाघ भालू करत हांव हांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधेरी रात हे तब बागन ल धरे हे, अउ लखन लाल घोड़ा धर के रेंगात हे। एला पार्वती मैया शिव जी ल बतात हे, हाँ महाराज, ये लइका जीवन में दुखे लिखे हस वो। देख तो, 14 बरस ले, हे नी, सीता अउ राम सन बनवास भोगिस हे, उहाँ सजा भोगिस। आज वो दे सीता जी के सपना देखाय त फूल बर जात हे, न वो गाँव जाने, न कहाँ मिलही तेला जाने, न वो फूल के पता नाता, अब ये निकल गे हे। अइसने दुख मिली, शिव जी कथे, तिही सपना देखाय, टिंग, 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 टिंग। अब जा ना पूरा कर। पार्वती कथे, बिना विश्वास के पूरा नहीं होय महाराज। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। अब जेकर में ते हे, तिहीच नहीं रबे, तब कइसे पूरा होय? दया ते कर दे। भले वो लीला ल मैं रचे हंव, लेकिन तोर सहमति बिना वो पूरा नहीं होय मालिक। दया कर दे, ये लखन लाल ल रद्दा ल बता दे। कथे जांव, कथे सांप डेड़ू ल छोड़, रूप रंग ल बदल ले तब जाबे। शिव जी साधु के रूप धारण करिस, गंभीरा नाम के साधु। हव, पगड़ी बांधे हे, दाढ़ी बाढ़े हे, कंडिल, कंबल अउ चिकारा, चेंको रे वाला खड़ऊ पहिरे हे, कंडिल जलत हे। अब ओती लखन लाल आत हे, तेती कंडिल जला के चिकारा बजात आधा रात के जंगल में।